नालंदा रिकॉर्डिंग स्टूडियो हिलसा। जब से भट्ठा पर के कोयला झोंकावे लगल, तब से देखिए के छौड़ा बौड़ावे लगल। जब से भट्ठा पर के कोयला झोंकावे लगल, तब से देखिए के छौड़ा बौड़ावे लगल। तब से 500 नंबर देखावे लगल, तब से 500 नंबर देखावे लगल। हमरा भट्ठा पर के छौड़ा लाइन मारे लगल, हमरा भट्ठा पर के छौड़ा लाइन मारे लगल। शॉपिंग करेला जाहूँ भट्ठावा के रहिया, गाना बजावे देखी हमारा मगहिया। अरे सखी शॉपिंग करेला जाहूँ भट्ठावा के रहिया, गाना बजावे देखी हमारा मगहिया। हमरा देखी के मटकी मारे लगल, हमरा देखी के मटकी मारे लगल। हमरा भट्ठा पर के छौड़ा लाइन मारे लगल, हमरा भट्ठा पर के छौड़ा लाइन मारे लगल। एगो है साबर छौड़ा, एगो है कई गोर गे, देखे में लागे सखी एक कदम बेजोड़ गे। आगे की बताइयो, एगो है साबर छौड़ा, एगो है कई गोर गे, देखे में लागे सखी एक कदम बेजोड़ गे। हमरा देखी के ट्रैक्टर चलावे लगल, हमरा देखी के ट्रैक्टर चलावे लगल। हमरा भट्ठा पर के छौड़ा लाइन मारे लगल, हमरा भट्ठा पर के छौड़ा लाइन मारे लगल। ऐटा पारे में छौड़क लगे नहीं मन गे, हमरे पर देले रहे हरदम ध्यान गे। ऐटा पारे में छौड़क लगे नहीं मन गे, हमरे पे देले रहे हरदम ध्यान गे। हमरा देखे ऊंचा कलट पाटावे लगल, हमरा देखे ऊंचा कलट पाटावे लगल। हमरा भट्ठा पर के छौड़ा लाइन मारे लगल, हमरा भट्ठा पर के छौड़ा लाइन मारे लगल।